राम राम सा कैलाश जी। राम राम सा, राम राम सा। तो आज आप दर्शकां ने की बात सुणावोला सा? पहली तो म्हारा दर्शकां ने घणा न घणा म्हारा राम राम सा। राम राम सा। मैं आज दर्शकां ने हिरणी की दर्द भरी कहानी सुणावां सा। सुणाओ सा। तो कांई हुयो है कि आगे एक राजा साहब हा। राजा साहब हा। राजा साहब हा जणे राजपाट करता। करता। आगो दियो पाछो पड़तो, बेमाता कोदो दळती। चांद सूरज रसोड़े तपता। तपता सा। एकू की घड़ी लाख लाख री काढ़े। कोई बात री कमी ही कोय ने। तो राजा राज करे, प्रजा आपरो धंधो करे। करे। तो हरीश जी, बां राजा साहब रे चार राणियां ही। राणियां। तो चारूं राणियां लाया राजा साहब, तो अबे वांने राणियां रे कोई रे एक राणी रे दो बच्चियां, कोई रे एक बच्ची और एक आधी राणी रे कोई टाबर टिंगर हो कोय ने। राजा साहब यूं मन में विचार करियो, आपां राज करां और फिर बाद में आपां भगवान री कृपा हूँ 100 साल पहुंच जावे, जणे आपां लारे तो कोई टाबर है कोय ने। राजा मन में विचार करन कियो रे कोई औरूं जे कोई राणी लावां तो बिन्ने कोई लड़को जलम जावे। जावे। तो हरीश जी, और राजा मन में आ चिंता करे। करे। तो यूं करता करता एक राजा साहब हा। हाँ। तो बा राजा साहब रे एक वसुंधरा नाम री लड़की। लड़की। बा वसुंधरा नाम री लड़की हरीश जी, बा स्वयंवर राखियो। राखियो। तो स्वयंवर में कांई शर्त राखी के एक तो जको राजा राज करे बठा रो नगर रो नाम हेणो वसुंधरा। हेणो। और महल है गढ़ बणावे तो बिने गढ़ रे माथे नाम हेणो वसुंधरा। वसुंधरा। तो बा बी राजा रे साथ में शादी करे। और जे भाई एक ही शर्त जे मंजूर नी हवे तो बा शादी करे कोय ने। अबे वो आपरे पिताजी ने कह दियो, पिताजी, ये दो म्हारे शर्तां है। शर्तां है। अगर दो शर्तां कोई राजा साहब मंजूर करे तो मैं वांरे साथ में ब्याव कर लेऊं। अबे हरीश जी, बे राजा साहब सगळे ही हाजरिया ने कियो रे हाजरिया, कानी कानी दिशाओं में जाओ, जको सगळे ही जान सूचना कर देवो। के भाई म्हारी लड़की है वसुंधरा, स्वयंवर राखियो है। राखियो। तो जको भी कोई भी राजा है, बीरो नगर रो नाम एक तो चेंज करे। करे। और एक गढ़ है, महल बणावे जिकने माथे नाम लिखे वसुंधरा। वसुंधरा। अबे आ पूरा जित्ता कितई राजा महाराजा हा, बांरे ए जान सूचना दे दीवी। तो अबे हरीश जी, और ए यूं मान लो, आ सूचना गिवी है हर राजा महाराजा रे। गिवी। अबे सूचना गिवी जणे सगळे ही राजा महाराजा आपरी राणियां ने पूछणा शुरू होय गिया। अबे राणियां मन में विचार करियो वे जका राजा रे सूचना गिवी जकी। गिवी। कि आ वसुंधरा नाम री लड़की आवे तो आ तो केवे एक तो ना गांव रो ओ ई जको नगर है बिनो नाम चेंज करनो। करनो। एन म्हारो नाम ही राखणो। और गढ़ माथे नाम लिखावे तो ई वसुंधरा लिखावे। लिखावे। तो ईरो हमें लड़को जलमी जको ई राजा बणी। बणी। अबे आपां आला लड़का राजा बणे कोय ने। अबे वे राजा कोई भी रेवे जिकने ही हरीश जी, बे राणियां मना कर देवे। अबे यूं मना करे, जणे कई राखे, जणे कह नी हरीश जी, के राजा जोगी गनजल ज्यांरी उलटती रीत, डरता रेजो परशुराम जी, पछे थोड़ी पाळे प्रीत। प्रीत। तो यूं हरीश जी, राजा हवे जको काना रा घणकरा काचा ईज हेवे। अबे यूं कर हरीश जी, बे चार राणी आला राजा साहब राणियां ने पूछणा शुरू होय गिया। राणियां ने बुलाई, राणियां, कि वो राणियां कियो, बोलो राजा साहब। कियो वसुंधरा नाम री एक राजकुमारी है। है। राजकुमारी बा स्वयंवर राखियो। राखियो। और आपणे थारे चारे रे ये कोई रे एक बच्ची है, कोई रे दो है, न एक आधी रे कोई टाबर टिंगर है कोय ने। एन जे आपरी हेंगा री अनुमति हवे तो मैं बठे स्वयंवर में जाऊं। जाऊं। ए राणियां मन में विचार करियो, अपणे बच्चियां है, एन बच्चियां ने कोई राजा बणावे कोई नी। क्यों राजा साहब, आप बेशक जाओ, एन आपने जे बा लड़की प्रश्न कर लेवे, तो आप जूने वसुंधरा ने जरूर लेन आय जाजो। बे राणियां ही जको हरीश जी बीं राजा ने छूट दे दीवी। अबे बठे राजा महाराजा बीं नगर में भेळा होय गया। अबे भेळा हिया तो हरीश जी सगळा ही राजा महाराजा ने वो बात शर्त राखी, दो सगळा ने पूछे। पूछे। जणा में दोनों ही शर्तां हरेक ने भाई हरीश जी मंजूर है कोई नी। कोई तो केवे मैं गढ़ रो नाम दिराई दां, पण नगर रो नाम मैं फेरावां कोई नी। यूं करन हरीश जी बठे यूं करता करता वो जको चार राणियां आळो राजा हो नी, वो ए शर्तां मंजूर कर लेवी हगळी। ए शर्तां मंजूर करी, जणे आपरे वे सगळा ही राजा महाराजा कियो रे भाई, इने राजकुमारी है, इने केवो, ओ राजा साहब केवे, ए शर्तां दोनों ही मने मंजूर है। है। बा लड़की पूगी जकी बीने वरमाळा फेराय दीवी। तो हरीश जी बीने वसुंधरा ने वो राजा स्वयंवर में जीत एन बीने लेन आय गियो। आयो तो वा हरीश जी अब वा वसुंधरा केवे इनो नगर रो नाम चेंज कर देवो। तो वे आ राणी रोजीना केवे तो बिनो नगर रो वही राजा हा, तो बाने कोई टेम नी लागती है। नी लागती। बठा रो जको नाम अलग हो, बीरो नाम राख दियो वसुंधरा नगर रो। राख दियो। अबे महल रो राजा ने कियो, राजा साहब गांव रो नाम तो फेराई दियो, पण हमें मारे गढ़ बणाओ, बीं गढ़ रो नाम राखो वसुंधरा। वसुंधरा। अबे हरीश जी तो मारे कठे कीं कमी ही कोई नी। राजा साहब तो ऑर्डर दियो जको साल भर में वो गढ़ बण गियो। तो बढ़िया वो वसुंधरा गढ़ महल बण गियो। अब बीं महल रे मांयने वसुंधरा नाम लिखणा रे कारण हूँ बा वसुंधरा लाया नी, बाईज बठे रेवे। रेवे। लारली राणियां बे जका पहली आळा महल हा, बे बठे रेवे। तो वा लारूं आई जकी तो बारू बढ़िया बणायो गढ़। ए लारूं आई जणे राजा साहब बीने ज्यादा राणी मानतरण राणी मानण ने लाग गिया। तो यूं करता करता हरीश जी एक दिन समाजोग पियो। पियो। राजा साहब रे कोई गांवतरो आय गियो। तो बिने वसुंधरा नगर में वसुंधरा महल गढ़ रे खने ही एक बाग बगीचो। बगीचो। बड़ो मोटो लंबो चौड़ो, तो बठे कोई कमी ही कोई नी। अबे राजा साहब तो जाता रिया गांव गोतर, एन वा वसुंधरा न वसुंधरा री दासी, बे दोनों ही बाग बगीचा में जाता रिया। अब बठे बाग बगीचा में हरीश जी टहलई करे, बगीचा देखे न बड़ी शोभा करे। करे। कियो एड़ो तो बगीचो बाग कठी दासी देखियो कोई नी। जड़े हरीश जी हिरण और हिरणियां री टोली जको बे बठे खेले टहले और जीव जिनावर बठे खरगोश है, बे आपरे घुमाई करे। अबे बठे पेड़ पौधा खावे, फल खावे, एन बठे कूद नाच करे। एन बठे बढ़िया बढ़िया हिरण, एन काला मृग और बढ़िया हिरणियां। अब बठे वे आपस में रमे और खेले। रमे। जड़े ने राणी रे और दासी रे बे हिरण हिरणियां निंगे आय जावे। आर नो दासी कियो, ए राणी साहब, बाई जी, आ बगीचो काई देखो, देखो हिरण हिरणियां कित्ता फूटरा है। आरे जेड़ा तो मैं तो आज तक ही देखिया कोई नी। आ दासी राणी ने कियो, राणी बाण में तो निजर दे दीवी। राणी साहब ने कियो, बाई जी, आणो जे हिरण हिरणी रो जे आप मांस जे खाओ नी, तो इरे जेड़ो मांस बढ़िया हेवे कोई नी। और आप राजा साहब आवे, जणे आप आ बात कहजो। कहजो। जको राजा साहब आपरे कोई शिकारी ने कहे जको आपने हिरण मारन दे। दे। एन बीरो आप मांस बणान खाजो, जको थारे बहुत ही बढ़िया लागी, आत्मा तृप्त हो जाय। अबे हरीश जी, वा राणी तो आपरे मन में वा बात ग्रहण कर लेवी। अबे राजा साहब के हरीश जी एक दो दिनों गांवतरा ऊं पाछा घरे आय गिया। घरे आया जण वे वसुंधरा रे खड़ा खड़ा महलां में जाता रिया। अबे बठे दासियां बैठी, अबे बाणे राजा साहब री चंवर डोले, हवा घाले, पंखा हवा घाले हरीश। घाले। और सेवा करे। अब वसुंधरा कियो दासियां के हाँ, राजा साहब ने कहो, राजा साहब, म्हारो एक काम करो। दासियां कियो, बोलो बाई जी, कांई काम कहणो राजा साहब ने? कियो, राजा साहब ने केवो के अठे आपणे बाग बगीचा में बढ़िया हिरण हिरणियां है। है। बांरो आप बढ़िया, मैं बताऊं जिकनो हिरण रो शिकार लाओ। लाओ। और फिर बाद में मैं बीरो मांस बणा जीमां, जणे म्हारी काया तरपत हो जाए। एन राजा साहब, आप जे बीरो शिकार नी करावो, तो राजा साहब मैं दूध री बेरी में डूब न मर जावां। लांपड़ा री फांसी खाई जावां, एन पत्तासों माथो फोड़ लेवां। एन लाडवां ऊं राजा साहब छाती भांग लेवां। एन म्हाने राजा साहब इतो नेम है, एन म्हारो काम नी करो तो मैं ए काम कर लेवां। राजा साहब मन में विचार करियो, राणी ने बहुत ही बड़ भारी रीस आवे, जे आपां ओ शिकार नी करावां तो नीठ तो स्वयंवर में जीत लाया। लाया। तो राणी खत्म है जावे, एन आपाणे लड़को है कोनी, लड़कियां ही लड़कियां है। एन ई राणी री आपां ने जरूरत है। अब वे राजा साहब सुबह भाई हरीश जी बा सभा जुड़ी। जुड़ी। सभा जुड़ी जण हगळा परोदारां ने कियो रे परोदारां, आपणे इण शहर में वसुंधरा नगर में कोई बढ़िया शिकारी है जिके ने भाई बुलाओ अठे सभा में। बुलाओ। और बुलाओ, विने केवो जाओ बगीचा में, राणी केवे जको हिरण मार लेन जाए। एन राणी ईरो मांस जीम। जीम। तो हरीश जी वे हाजरिया के नी, जाणी खावे बाजरी, बाणी बजावे हाजरी। हाजरी। अबे हरीश जी गिया जको बढ़िया बढ़िया शिकारी हो जिकने बठे पकड़ लेन आय गिया। शिकारी कियो, बोलो राजा साहब, आज म्हारूं कांई काम है? पड़ियो। कियो, राणी केवे जिको मिर्ग है और हिरण हिरणी कोई भी है, बिने आप राणी बतावे जिकने खत्म कर लाओ और राणी मांस बणान भाई इनो भोजन कर। शिकारी कियो, इनो कांई बात रो सोच करियो, राणी म्हाने सिर्फ रूप बताई दो के बिने एड़ा है, बिने रंग रूप, मैं बेड़ो रो बेड़ो वो हिरण मार लेन आय जाऊं। ए हरीश जी, राणी शिकारी ने कियो, हिरणी है और बहुत ही फूटरी है, सोना बरगो रंग है। है। और बीरे मांयने आपने अलग ही रूप है, बा आपने पतो लाग जाए। बगीचा में जाओ जणे आप हूँ कोई छाना है कोई नहीं। और शिकारी हरीश जी ले बंदूक न बगीचा में उनो हिरण हिरणी रो वो शिकार करने जातो रियो। तो हरीश जी ओ बगीचा में जावे, अबे हिरण हिरणियां री टोली टोली फिरे हरीश जी, तो वो उनने वो रंग रूप बतायो जको बिन्ने ये नेड़ो आगो ही आयो कोनी। नहीं आयो। राणी बतायो जको रूप ने दीख्यो कोनी, ओ मन में विचार करियो जीवड़ा, जीव मारां फालतू तो पाप लागे। लागे। एन ले जावां, एन राणी कह दे, ओ है कोनी। जणे आपां थोड़ो इंतजार करां, बेड़ो रूप रो आवे तो आपां बिने खत्म कर देवां। अबे यूं कर हरीश जी, ओ विचार कर, एक पेड़ हो जिकने माथे चढ़ गियो। कियो पेड़ माथे बैठा देखां, जणे पूरा बगीचा में निंगे रेवे, जणे बो कठे कठे आपणे निंगे आय जाए। अबे हरीश जी, बो यूं पेड़ माथे बंदूक लियां बैठो न के वो बढ़िया रंग रूप री बा हिरणी ही, ही। जकी बिने निजर आय गिवी। खट नीचो उतर के बिने माथे बंदूक ताण दीवी। बंदूक ताणी हरीश जी, अबे एक गोली बाई तो वा हिरणी टाळ लेवी। अबे वा फलांगा मारे, तीन तीन ताळ कूदे। कूदे। अबे हरीश जी दूजोड़ी गोली बाई तो ही बा हिरणी टाळ लेवी। हिरणी मन में विचार करियो, ओ शिकारी है, आपां ने छोड़े कोई नहीं। आ हिरणी कियो रे शिकारी, कियो हाँ भाई। कियो मने थोड़ी छूट दे दे और पछे मने मार लेजे। ओ शिकारी कियो भाई, थू पोटा ठगान जाणी चावे, मैं थने छोड़ूं कोई ने। आ हिरणी कियो, थारे म्हारे बिचे राम धर्म है, मैं थने फाची आन तू आछी तरह म्हारो शिकार कर लेजे। एन मैं झूठ बोलूं कोई ने। और जी मन में विचार करियो, शिकारी कियो भोळो जिनावर है, एन बगीचा में ही रमे, जे नी आई तो होदन मार देवां। तो भाई हिरणी, थू जाती रे, एन पाछी बेगी आज। अब वो हरीश जी बी पेड़ माथे आपरे फाचो ऊपरे चढ़न बैठ गियो। अब वा इने हिरणी जिकने हरीश जी दो बच्चिया ब्यायोड़ा। ब्यायोड़ा। नैना नैना। एन बिनो घराळो मिर्ग हो, हिरण हो जको बीमार हो। बीमार। अब वा हिरणी जान टाबरां रो हरीश जी लाड करे न वो शिकारी बैठो बैठो देखे। देखे। ओए आपरे टाबरां ने के रे टाबरां, आज धापन दूध पी लो, न धापन मैं थारो लाड कर लेऊं। एन आज री मैं पावणी हूँ और घंटा खांड ऊं मने तो पाछो शिकारी कने जाणो है। एन शिकारी म्हारो शिकार करी, एन थां भाई थारा पिताजी है, जको थाने मोटा कर दे। ए यूं बातां करे हरीश जी, न वो शिकारी बैठो बैठो बातां सुणे। जेड़े वो आ बातां करे वाणू टाबरां, जेड़े वो मिर्ग बीमार पड़ियो सूतो जको ई उठ गियो। बो ई आयो कने आन कियो, ए हिरणी काई बातां करे? कियो, अब मैं तो घड़ी पलक री पावणी हूँ। एन ए बिचिया है जिकां री आप निगे राख लेजो। एन मैं ओ शिकारी हूँ कोल करन आयगी। आयगी। जको शिकारी तो मने मारी, जको म्हारा टाबरां रो थां ध्यान राख लेजो। हिरण कियो, ए हिरणी, इतो काई सोच करे, अठूं आपां ओ बगीचो छोड़ देवां। जणे आपां ने कोई नी तो कोई मारे, नी कोई देखे। देखे। आ हिरणी कियो, हिरण पतिदेव, म्हारे कोल करियोड़ो है, मैं वचनां रे बंधियोड़ी पाछी जाऊं। ए बच्चिया कियो, ए माँ, वचनां रे बंधियोड़ी है, मैं जाता रहा, जको म्हारो जे वो शिकार करी, जणे बहुत ही बढ़िया म्हारो नैना नैना टाबरां रो शिकार बढ़िया बण जाए। एन माँ तू मती जा, मैं जाती रे। जड़े हिरण कियो, ए हिरणी, तू कन जा, मैं नी तो ही बीमार हूँ, जको मैं जाऊं, जको म्हारे में की वजन है, एन मैं ने मान लो नर हूँ, तो म्हारो शिकार करी जण वो न्याल हो जाए। ए हरीश जी, ए बातां करे, शिकारी ओ बैठो बैठो सगळी बातां हुणे। हुणता हुणता हरीश जी बी शिकारी रे आंखियां रे मांयनूं बे आंखियां रुकी कोनी। नहीं रुकी। आंसूड़ा टपक टपक टपकणा हरू होय गिया। अब वो सावण भादवो ओसरे ज्यूं बिने आंसूड़ा ओसरे। जण कियो इंदर तू ओलरियो, धरियो ही शंकर ध्यान, घन आई काली घटा, जण लीनी बारे मेघमा। मेघमा। अबे ज्यूं वा बरसात बरसे, ज्यूं बिने आंख्यां रे मांयनूं पाणी पड़े। पाणी पड़े, न बे जान वो कियो रे बठे हालो आपां जीव है जठे। हालो। ओ शिकारी उतर परो, एन आंसूड़ा तो पड़े और जान बाने चारूं जीवां ने हंभाळी। हंभाळिया। जान कियो हिरणी, इतो काई विलाप करे, मैं आप थाने मारूं कोई ने। आ हिरणी कियो शिकारी, थारे म्हारे बिचे कोल वचन है, अब तू नट मत। ओ कियो नहीं भाई, मैं मान लो थाने मारूं कोई ने। मैं राजा साहब कने जाऊं और म्हारो त्याग पत्र है, जको मने शिकारी बणायोड़ो है, जको मैं म्हारो पूरो पद छोड़ देऊं। जीव मारूं, अब थने मारूं, जणे किता जीव दुखी है वे। है वे। अब वो शिकारी तो हरीश जी बाने हिरणी ने और उनो शिकार छोड़ एन बंदूक लेन पाछो रवाने होय गियो। अबे आगे सभा जुड़ी। जुड़ी। सभा रे मायने जान शिकारी कियो, राजा साहब, म्हारो शिकारी पद है। है। जको शिकार करूं। करूं। आप केवो जण। आज पछे मैं शिकार करूं कोई ने। राजा साहब, ओ मारो आज पछे पाना माथे त्याग पत्र ले लेवो। राजा साहब कियो रे यूं काई करे शिकारी, आज तो हिरण लावणो। लावणो। कियो नहीं राजा साहब, मैं आज शिकार करूं कोनी, एन मारो आप त्याग पत्र झेल लेवो। एन मारूं आगे आपने कहीजे कोई ने। राजा कियो तने 100 ही गुना माफ है, एन तू माने है जकी बात बता दे। काई बात रो तू माने त्याग पत्र देवे? देवे। और ओ त्याग पत्र नी बतावे जणे मंजूर करूं कोई नी। कियो राजा साहब, आपरी राणी हठ करियो के हिरण रो शिकार लाओ। अब वा पूठ रो हिरण रो कियो, बा हिरण नहीं है, हिरणी है। है। बी हिरणी रे दो बच्चिया है। बच्चिया। नैना नैना। और बीरो घरधणी बीमार है। बीमार। जणे मैं बीने ते दो गोली बाई। बाई। जणे बा बचाई लेवी। तीसरी गोली बाई जणे बा मारा के लाचारगी कर लेवी। कियो ए शिकारी, मारा बच्चिया है, मैं बोबो देऊं, मारा घरधणी बीमार है, हमाळणो। हाँ। एन मैं पाछी आय जाऊं। जणे बे चारों ही जीव आपस में विलाप करियो। करियो। तो राजा साहब मने तो दिया आय गिवी। राजा साहब मारूं तो तीजी गोली भी कोई ने। हे राजा साहब, अब आप हूं मैं सवाल करूं। करूं। आप राज करो? कियो हाँ भाई। तो राजा साहब आप किर माथे राज करो? कियो भाई मैं प्रजा माथे, जनता माथे करूं। तो राजा साहब आप कोई प्रजा रे गोली बा सको? कियो नहीं। प्रजा रे गोली बावे बिने भाई पाप है। तो राजा साहब प्रजा रे आप जनता रे गोली नी बावो, जनता री सेवा करो। तो अणबोल जिनावर है, बिना बोलियां ए, आने मारां जणे कितो पाप लागे। अब बिने हिरणी ने मारतो जणे दो बिचिया रो और हिरण रो मने पाप लाग जावतो। इन कारणों राजा साहब, अब वो मारो त्याग पत्र आप झेलो। झेलो। और राजा साहब, अगर आप मने ई प्रजा रे मायने कोई जनता रे गोली ठोकन बताई दो, तो मैं भी जान वो हिरणी मार देऊं। कियो भाई शिकारी, मैं प्रजा रे गोली बावां कोई ने। तो राजा साहब, मैं वो शिकार लावां कोई ने। राजा मन में विचार करियो, आ राणी गलत हठ करियो। करियो। ई राणी ने और दासी ने आपां जेल में नाख देवां। आपणे चार राणी घणी, एड़ी राणी काम री कोई नी है। पूठ रो मेरे हिरण देख एन जीव ने मरावे। मरावे। जणे एड़ी राणियां आपणे तो काम री है कोई नी। शिकारी, अब मैं थने, थू भले ही मारे पद माथे रे और त्याग पत्र मती दे, मैं थारूं आज पछे थारे हाथूं जीव हत्या करावां कोई नी। अबे बिने तो हरीश जी छूट कर देवी। राणी और दासी ने हरीश जी जेल में कैद में नाख देवी दोनों। तो हरीश जी जीव वे तो अणबोल जीव ने आदमी खत्म करे जणे बिनो पाप दुनिया भर को लागे। लागे। जिकनी कोई सीमा कोई नी रेवे। क्यों आपां मनुष्य जूणियां जको बोल कहदा। कहदा। अब बापड़ा जीवां ने मारे तो बिर में जीव और आपण में जीव बराबर होवे। हेवे। तो जीव माथे दया करनी और जीव री रक्षा करनी। करनी। तो हरीश जी, मैं आपने आ हिरणी री दुख भरी करणी सुनाई। धन्यवाद सा कैलाश जी। तो आप लोगां ने आ बात केड़ी लागे, आप लोग इण बात लाइक करो, कमेंट करो, शेयर करो। राव जी सरस्वती स्टूडियो चैनल ने ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब करो। धन्यवाद।